खांडेराव परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। और के करेगा? के तो मेरा मेकअप सा कर द्यो, के मन्ने भी चुन्नी चानी दे द्यो। अच्छा, एक काम कर, मेकअप तो सै कोन्या। ना, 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 ना। तू ये दोनों सेब लगा ले। सुन, ये भी लगाण में टेम लाग जाएगा, क्योंकि ये बांधने पड़ेंगे, लिकड़ लिकड़ पड़ेंगे। तेरा चुन्नी चानी ले ले किसे की तू। लाओ। हाँ, एक बार बजा के लाओ। पहले सांग होया करते, सांग में असली लेडीज तो ही भागी, पहले नहीं होया करती। पहले जो सुथरा सा छोरा था, उसके परा पुरू कर उसने लेडीज बनाया करते, उसे की ढाल काम हो गया आज। हाँ, खांडेराव परी। बोलिए मुसाफिर। मुसाफिर के, यो जो मेरा दिल है ना, हाँ। यो तेरे ऊपर आ गया। दिल? हाँ। अच्छी बात, मेरी किडनी आगी तेरे ऊपर। अरे बावली, किडनी भी कोई आण की चीज तो है? दिल भी किमें आण की चीज होया करे। अरे कहण का मतलब मन्ने तेरे ते प्यार हो गया और मैं तेरे ते शादी करना चाहूँ हूँ। के करेगा? ब्याह। ब्याह? हाँ। ले बोल, आए तने 5 मिनट ना होए, अभी ले ले बन्ना तू। सुन मेरी बात। हाँ। घणी पकड़ पकड़ तो करे मत। के? तेरे ते ब्याह करूंगा और करूंगा, करूंगा बिल्कुल। न्यू क्यूकर कर ली, मैं तने जानती ना पिछाणती। तो जान ले फिर। पिछाणवा। इस नगरी का क्या नाम है? इस नगरी का नाम तामोल। अरे इस नगरी के राजा का? श्याम धाम। उसकी छोरी कौन है? रतन कौर। और उसका घर आला? उसका ब्याह होया, वीर विक्रमाजीत है कोई। वो वीर विक्रमाजीत ही हूँ मैं। वो है के तू? हाँ, गांव का बटेऊ, राधे राज का मालिक, राजा साहब कह के बोल। हैं? हाँ। फिर तेरा तो रतन कौर गेल ब्याह हो लिया, आड़े के बैंगन लेण आया है? बैंगन भी दिया करे के तू? और के? बैंगन नहीं, मैं तन्ने लेण आया हूँ। हम तो राजा आदमी हैं, 200-300 जितने मर्जी आए ब्याह कर लिए। तो मन्ने नहीं करना ना। ना करेगी तो करूंगा मैं तो, ना करूं, करूंगा, करूंगा। और ना करूं तो? ना करेगी, तेरे जन बच्चों को कोल्हू में पिलवा दूंगा। जन बच्चों किमे सै कोनी, के पिलवावा हो? अरे तेरी माँ, बाबू, भाई, तेरे परिवार खानदान के जितने भी आदमी हैं, सबकी जंगल में ले जाके और कत्ल करवा दूंगा। सबने मरवा देगा? हाँ। तो मैं ऐसे किसी मूर्ख आदमी के साथ विवाह नहीं कर सकती। अरे मूर्ख कोन्या, ज्ञानी सूं। ज्ञानी सै? हाँ। तो मेरे सवालां के जवाब दे। सवाल है? हाँ। देखना लोगो, ब्रह्म ज्ञान के सवाल। पंडित लक्ष्मीचंद अनपढ़ ठेठ गूंठा टेक बामण था, अर इतनी गहरी बात लिख गया, तमने वेद शास्त्र किसे किताब में नहीं पाओगी। के सवाल पूछे खांडेराव परी ने, एक एक बोल सुनने लायक, बढ़िया लागे, तालियों का आशीर्वाद देते रहना। एक बार पहले ही दे दो, जोरदार ताली बजा दो। मेरी पूछ सवाल। चटकी देखिए मेरी तू। हाँ, कैसे? तेरा पीठ फेर के भाज गए। मैं कोना भाजूं। अड़े माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे मन में सिड़क हो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। ओ पीठ फेर के भाज गए, पीठ फेर के भाग गए, अरे माणस आए जो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क। के पीठ फेर के भाज गए, अड़े माणस आए जो। बोलिए मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। अपने सवाल कर। सुन। हाँ। हाँ। कौन देवता तपै रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सब घर आवे, हुया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? हे रे कौन पखेरू बिन ने काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गैल ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। कौन जगत में एक है रे, कौन जगत में एक है, और कौन जगत में दो? बोलिए प्रेम सा, फिर मेरे तन में सिलक हो। सवाल देखना कितने गहरे। कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? हाँ। एक देवता तो इसा है जो हमेशा आग में तपता रहे है, अर एक देवता इसा है जो दिन में कई कई बार स्नान करे है, नहावे है। आगे के सवाल थे? कौन देवता सब, कौन शाम ने सब घर आवे, वो या सवेरा जावण आली। कौन देवता सब रो सुगले, कौन दूसरी खावण आली। कौन पखेरू बिना पंख का, कौन से बिन काल बता दे। कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे। अर मैं उसकी गेले ब्याह करवा लूं जो पूरे मेरे सवाल बता दे। मैं बताऊंगा तेरे कौन सवाल। जगत में एक, कौन जगत में दो। सवालां के जवाब दूं हूं, ठीक लागे और संतुष्ट हो तो ताली भी मत बजाइयो, अपने मन में खुश हो लियो। किस प्रकार से के? सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले या धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पंख का, हैं? नींद से के? जीव पखेरू बिना पंख। हाँ, ऐ करे त काम नहीं, बोल्या कर। मेरा सवाल न्यू था कि कौन पखेरू बिना पंख का और जो उड़ता हो? ऐसा कौन सा पक्षी है जो बिना पंख का फिर भी उड़े है? उड़े है। यो जीव आत्मा, हाँ। इंसान के भीतर जो आत्मा हो है, तमने न्यू सुना होगा भी फलाना आदमी भी तो जीवे था और अभी अभी पीछे न पड़ गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। उड़ गया। यो आत्मा एक पक्षी के समान है, इसका पंख नहीं होते फिर भी उड़ जाए। बिल्कुल सही। एक जीव पखेरू बिना पंख का, नींद से बिन काल बता दूं। आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा दे, पूरे तेरे सवाल बता दूं। ओ राम जगत में एक है, राम जगत में एक है, और चांद सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। बोलिए रे मुसाफिर मेरे। ला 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 ला, ला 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 ला। ए रे ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। खांडेराव परी। हाँ। सवाल ठीक थे? बिल्कुल मान गए। तो इब तो कुल मिला के ब्याह सवाल हो लिए पूरे? ना, सवाल और हैं, सवाल तो हैं। हाँ। पर ये तो मेरे सवाल थे और कुछ शर्त और हैं जिनके आधार पे मैं रहूंगी। शर्त? हाँ, वे भी मंजूर करनी पड़ेंगी। के शर्त है? सुन। हाँ। कदे तेरा खाना नहीं बनाऊं। खाना नहीं बनावे? अरे ब्याह कर रही है, खाना तो बनाना पड़ेगा। कदे तेरे लत्ते नहीं धोऊं। लत्ते भी नहीं धोवे? चल कोई ना, राजा आदमी हूँ, रोज नए पहरूंगा। तेरे बर्तन नहीं धोऊं। जब खाना ही नहीं बनाओगी तो बर्तन भी गंदे नहीं होंगे। पानी ताता नहीं करूं। मत करिए। और बता। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं, और सेज में सब कुछ समझ दिए, कदे मान रहा हो। सेज भी नहीं बिछाओ? चल कोई बात ना, सेज भी मत बिछाइए। और सब शर्तां नै छोड़, सबतै मेन शर्त या। हाँ। कि दिन में रहूंगी और रात नै ना रहूं। हैं? दिन में रहूंगी और रात नै ना रहूं। क्यों, रात नै कित जागी? किते भी जाऊं। चल कोई बात ना, तेरी या शर्त मंजूर, पर रात नै जित जागी ना, मैं तेरी गैल चाल्या करूँ। चालेगा तो पर्ची बनावेगा गैल। के बात, कोई दो नंबर का काम तो ना करे तू? के मैं किमे करूँ रात नै, तन्नै शर्त मंजूर करनी है तो कर। अर नहीं तो? चल। ये शर्त है? बिल्कुल। चल, तेरी या शर्त भी मंजूर, ब्याह करूंगा। मंजूर? हाँ। तो एक शर्त और। के? या भी बढ़िया शर्त है। कौन सी, बता? इब के रह गया बुआ? जब तू मेरे तै बोल्या, हाँ। तो तू मेरा गुलाम, और मैं तेरे तै बोली तो मैं तेरी गुलाम। मैं बोली, या किसी शर्त? या भी शर्त है, मान। धणी बीर हैं, ब्याह करेंगे, मैं तेरी सुख दुख की लूंगा, तू मेरी सुख दुख की लिए, न्यू काम चल। मैं तन्नै देऊं कोन्या सुख दुख की। मेरे तै ना दे और ताऊ तै देगी सुख दुख की तू? ब्याह मेरे तै करेगी, क्यों नहीं देगी सुख दुख की? शर्त मान, फेर करूंगी ब्याह, नहीं तो जा। चल, या शर्त भी तेरी मंजूर। मंजूर? फिर ब्याह करके क्या करेगा? मैं तो राजी होऊंगा ब्याह करके। हैं? हाँ। तो कुछ सवालां के जवाब और दे। दे। सुन। किसने मांग्या? रे डट जा, तेरा हूँ नकली सामान हो। सुन। हाँ, असली है। मतलब बोला चाली भी नहीं करे, रात नै भी ना डटे। ना। घर में न्यू कूदती तो रही है, मेरे जी लाग्यो रहेगो। न्यू भी दिन में ही कूदूंगी, रात नै एकलो ही कूदी। ओ तेरी बात। हे रे किसने मांग्या रोज बरसना, किसने मांगी करड़ी धूप, किस तरिया की नगरी आच्छी, किस तरिया का आच्छा भूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। फिर कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। तेरा मेरा ब्याह हो जा तै, राजी हो जा यो संसार। तेरा मेरा ब्याह हो जा तै, राजी हो जा यो संसार। रे कौन जगत में जागता रे, कौन जगत में जागता। और कौन रह्या पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलको। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलको। किसने मांग्या रोज बरसना, किसने मांगी करड़ी धूप। एक आदमी इसा है समाज में जो रोज न्यू चाहवै परमात्मा मेह बरसता रहे, अर एक न्यू चाहवै परमात्मा कदे मेह ना बरसै, धूप लिकड़ी रहे। किस तरिया की नगरी आच्छी, किस तरिया का आच्छा भूप। कौन चाहवै रात चांदनी, कौन छुपाना चाहवै रूप। चाहवै रूप। एक आदमी इसा है जो न्यू चाहवै रात चांदनी, एक न्यू चाहवै कदे कोई मन्नै देख ना ले। कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, राजी हो जा वो करतार। सुन ले सवालां के जवाब। सुन। माली मांगे रोज बरसना, बाग का माली न्यू चाहवै रोज बरसता रहे, कदे मन्नै पाइप पूप ना लगाणे पड़े, पाणी ना देणा पड़े। अरे माली चाहवे रोज बरसना, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक आच्छा भूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। दानी करते दान सभा में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लक्ष्मीचंद के ब्याह हो जा तै राजी हो जा सब संसार। लक्ष्मीचंद।